साचो सतराम। होली जे शुभकामनाउनि सां सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं संसार जे हर जीवन खे सदगुरु सिमरन, प्रभु प्रेम, प्यार ऐं मोहब्बत जे रंग में रंगजण, सदकर्मनि ऐं सदगुणनि जी जीत ऐं इंसाफ़ ऐं प्यार जी अमर कहानी या अमरता जे संदेश होली जे शुभ त्योहार जे प्यार भरे अवसर ते मिठाइयूं विरहाइण यानी हिक ॿिए खे प्यार ऐं मोहब्बत ॾियण ऐं वठण ऐं ख़ुशी, खुशहाली, प्यार, मोहब्बत, उमंग, उत्साह, सच्चाई, पवित्रताई ऐं ख़ुशियुनि जा रंग पाइण ऐं हणण यानी ख़ुशियूं ॾियण ऐं वठण जे प्यार भरे त्योहार होली जे शुभ अवसर ते सभिनी खे पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब जी तरफां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं वाधायूं। साचो सतराम, साचो सतराम, साचो सतराम।